श्रीहरि श्रीमद् भगवद गीता अध्याय 9 श्री भगवान कहिले तुमे दोषदृष्टि रहित होइथिबारु एही अत्यंत गोपनीय विज्ञान सहित ज्ञान मु पुणी थरे तुमको भल भावे कहिबी। जहा जानिले तुमे अशुभरु अर्थात जन्म मरण रूपक संसाररु मुक्त होइजिब। एही विज्ञान सहित ज्ञान अर्थात समग्र रूप समस्त विद्यार और समस्त गोपनीय तथ्यर राजा। एहा अति पवित्र अति श्रेष्ठ एवं एहार फल मध्य प्रत्यक्ष। एहा धर्ममय अविनाशी और करिबाकु बहुत सहज अर्थात एहाकु लाभ करिबा बहुत सहज। हे परंतप एही धर्मर महिमा उपरे श्रद्धा न रखुथिबा मनुष्य मते न पाई मृत्युरूपी संसार मार्गरे प्रत्यावर्तन करुथांती अर्थात बारंबार जन्म नेउथांती और मरुथांती। ए समग्र संसार मोर निराकार स्वरूपरे व्याप्त। सबु प्राणी मोठारे रहिछंती किंतु मु सेमानंक ठारे रही नाही अर्थात सही प्राणी माने मध्य मोठारे रही नाहंती। मोर एही ईश्वर संबंधी जोग बा सामर्थ्य को देख। समस्त प्राणी को उत्पन्न करुथिबा ओ प्राणी मानंकर भरण पोषण करुथिबा मोर स्वरूप सही प्राणी मानंक ठारे नाही। सर्वत्र विचरणशील महान वायु जेपरी निरंतर आकाशरे स्थित सेहीपरि सबु प्राणी मोठारे ही स्थित बोली तुमे मानिनियो। हे कुंती नंदन कल्पमानंकर शेषरे अर्थात महाप्रलय समयरे सबु प्राणी मोर प्रकृति को प्राप्त हुअन्ति एवं कल्पमानंकर आरंभरे अर्थात महासर्ग समयरे मु पुणी सेमानंकु सर्जना करे। प्रकृतिर बसरे रही परतंत्र होइथिबा एही समस्त प्राणीवर्ग को मु कल्पमानंकर आरंभरे निज प्रकृति को बसीभूत करी बारंबार सर्जना करे। हे धनंजय सेही सबु सृष्टि रचनादि कर्मरे अनासक्त ओ उदासीन भली रहुथिबारु कर्मगुड़िक मते आबद्ध करंती नाही। प्रकृति मोर अध्यक्षतारे चराचर समग्र जगत को सर्जना करे। हे कुंती नंदन एही कारणरु जगतरे विविध प्रकार परिवर्तन हेउछि। मूर्ख लोके समस्त प्राणींकर महान ईश्वर रूपक मोर परम भाव को न जानी मते मनुष्य शरीरर आश्रित मने करी अर्थात साधारण मनुष्य मने करी अवज्ञा करंती। जेउ माने आसुरी राक्षसी और मोहिनी प्रकृतिर आश्रय नियंती सेपरी अविवेकी मनुष्यंकर समस्त आशा समस्त शुभकर्म और समस्त ज्ञान वृथा अर्थात सेमानंकर आशा कर्म और ज्ञान बा बुद्धि सत्फल प्रदायक हुए नाही। किंतु हे पृथानंदन दैवी प्रकृतिर आश्रित अनन्य मना महात्मागण मते समस्त प्राणींकर आदि और अविनाशी बोली जानी मोर भजन करंती। मोठारे नित्य निरंतर संयुक्त मनुष्य दृढ़व्रती होई यत्न सहकारे साधनारत रही एवं प्रेमपूर्वक कीर्तन करी तथा नमस्कार करी निरंतर मोर उपासना करंती। केतेक लोक ज्ञानयज्ञ द्वारा अभिन्न भावरे पूजा करी मोर उपासना करंती एवं अन्य केतेक साधक निजको पृथक मने करी चारिआड़ को मुख थिबा मोर विराट रूप को अर्थात संसार को मोर विराट रूप मने करी सेव्य सेवक भावरे मते अनेक विधिरे उपासना करंती। मु क्रतु मु यज्ञ मु स्वधा मु औषध मु मंत्र मु घृत मु अग्नि एवं हवन बा आहुति रूपक क्रिया मध्य मु ज्ञेय पवित्र ओंकार ऋग्वेद सामवेद और यजुर्वेद मध्य मु एही समग्र जगतर पिता धाता माता पितामह गति भर्ता प्रभु साक्षी निवास आश्रय सुहृद उत्पत्ति प्रलय स्थान निधान बा भंडार तथा अविनाशी बीज मध्य मु। हे अर्जुन संसारर हित पाई मु ही सूर्य रूपरे उत्तप्त हुए जल को ग्रहण करे एवं पुनश्च सेही जल को वर्षा रूपे वृष्टि करे। आउ अधिक कौन कहबी अमृत और मृत्यु तथा सत और असत मध्य मु। तिनी वेदरे वर्णित सकाम अनुष्ठानकारी एवं सोमरस पानकारी जो पापरहित मनुष्य यज्ञ द्वारा इंद्र रूपरे मते पूजा करी स्वर्ग प्राप्ति निमंते प्रार्थना करती सेमाने पुण्यफल स्वरूप पवित्र इंद्रलोक प्राप्त होई सेठी स्वर्गरे देवता मानंक दिव्य भोग उपभोग करती। सेमाने सेही विशाल स्वर्गलोकर भोग उपभोग करिसारी पुण्य क्षय हेले मृत्युलोक को आसंती। एहीपरि तिनी वेदरे वर्णित सकाम धर्मर आश्रित भोगकामी मनुष्य जन्म मरण लाभ करती। जेउ अनन्य भक्तगण मते चिंतन करी मोर सम्यक भावे उपासना करती निरंतर मोठारे निमग्न रहुथिबा सेही भक्तमानकर योगक्षम
ମୁଁ ବହନ କରେ। ହେ କୁନ୍ତୀନନ୍ଦନ, ଯେଉଁ ଭକ୍ତ ବା ମନୁଷ୍ୟ ଶ୍ରଦ୍ଧାପୂର୍ବକ ଅନ୍ୟ ଦେବତାମାନଙ୍କୁ ପୂଜା କରନ୍ତି ସେମାନେ ବି ମୋତେ ହିଁ ପୂଜା କରନ୍ତି, କିନ୍ତୁ ଅବଧିପୂର୍ବକ କରନ୍ତି, ଅର୍ଥାତ୍ ସେମାନେ ଦେବତାମାନଙ୍କୁ ମୋ ଠାରୁ ଭିନ୍ନ ମନେ କରନ୍ତି। କାରଣ ମୁଁ ହିଁ ସମସ୍ତ ଯଜ୍ଞର ଭୋକ୍ତା ଓ ସ୍ୱାମୀ, କିନ୍ତୁ ସେମାନେ ମୋତେ ତତ୍ତ୍ୱତଃ ଜାଣନ୍ତି ନାହିଁ, ତେଣୁ ସେମାନଙ୍କର ପତନ ହୁଏ। ସକାମ ଭାବରେ ଦେବଗଣଙ୍କର ପୂଜନକାରୀ ଶରୀର ଛାଡ଼ିଲା ପରେ ଦେବତାମାନଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହୁଅନ୍ତି। ପିତୃପୁରୁଷଙ୍କର ପୂଜନକାରୀ ପିତୃପୁରୁଷଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହୁଅନ୍ତି। ଭୂତପ୍ରେତଙ୍କର ପୂଜନକାରୀ ଭୂତପ୍ରେତକୁ ପ୍ରାପ୍ତ ହୁଅନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୋର ପୂଜନକାରୀ ମୋତେ ହିଁ ପ୍ରାପ୍ତ ହୁଅନ୍ତି। ଯେଉଁ ଭକ୍ତ ପତ୍ର, ପୁଷ୍ପ, ଫଳ, ଜଳ ଆଦିକୁ ପ୍ରେମର ସହିତ ମୋତେ ପ୍ରଦାନ କରେ, ମୋଠାରେ ନିମଗ୍ନ ଅନ୍ତଃକରଣଯୁକ୍ତ ସେହି ଭକ୍ତ ଦ୍ୱାରା ପ୍ରେମ ସହକାରେ ପ୍ରଦତ୍ତ ଉପହାରକୁ ମୁଁ ଖାଇଦିଏ, ଅର୍ଥାତ୍ ଗ୍ରହଣ କରେ। ହେ କୁନ୍ତୀନନ୍ଦନ, ତୁମେ ଯାହା କିଛି କରୁଛ, ଯାହା କିଛି ଖାଉଛ, ଯେଉଁ ସବୁ ଯଜ୍ଞ କରୁଛ, ଯାହା କିଛି ଦାନ ଦେଉଛ ଏବଂ ଯେଉଁ ସବୁ ତପ କରୁଛ, ସେ ସମସ୍ତ ମୋତେ ଅର୍ପଣ କରିଦିଅ। ଏହି ପ୍ରକାରେ ମୋତେ ଅର୍ପଣ କଲେ କର୍ମବନ୍ଧନରୁ ଏବଂ ସମସ୍ତ ଶୁଭ ଓ ଅଶୁଭ କର୍ମଫଳରୁ ତୁମେ ମୁକ୍ତ ହୋଇଯିବ। ଏହିପରି ତୁମେ ନିଜ ସମେତ ସବୁକିଛି ମୋତେ ଅର୍ପଣ କରି ଏବଂ ସବୁଥିରୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମୁକ୍ତ ହୋଇ ମୋତେ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ସବୁ ପ୍ରାଣୀଙ୍କଠାରେ ମୁଁ ସମାନ। ସେହି ପ୍ରାଣୀମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମୋର କେହି ଦ୍ୱେଷ ନୁହନ୍ତି କିମ୍ବା କେହି ପ୍ରିୟ ନୁହନ୍ତି, କିନ୍ତୁ ଯେଉଁମାନେ ପ୍ରେମ ସହକାରେ ମୋତେ ଭଜନ୍ତି ସେମାନେ ମୋ ଠାରେ ଥାଆନ୍ତି ଏବଂ ମୁଁ ସେମାନଙ୍କଠାରେ ଥାଏ। ଯଦି କୌଣସି ଅତ୍ୟନ୍ତ ଦୁରାଚାରୀ ମଧ୍ୟ ଅନନ୍ୟ ଭାବରେ ମୋର ଭଜନ କରେ, ତେବେ ତାକୁ ଅବଶ୍ୟ ସାଧୁ ବୋଲି ମାନିବା ଉଚିତ, କାରଣ ସେ ଉତ୍ତମ ରୂପେ ଦୃଢ଼ ନିଶ୍ଚୟ କରିନେଇଛି। ସେ ତତ୍କ୍ଷଣାତ୍ ଧର୍ମାତ୍ମା ହୋଇଯାଏ ଏବଂ ଚିରସ୍ଥାୟୀ ଶାନ୍ତି ଲାଭ କରେ। ହେ କୁନ୍ତୀନନ୍ଦନ, ତୁମେ ପ୍ରତିଜ୍ଞା କର ଯେ ମୋ ଭକ୍ତର ପତନ ହୁଏ ନାହିଁ। ହେ ପୃଥାନନ୍ଦନ, ଯେଉଁମାନେ ପାପଯୋନି ସମ୍ଭୂତ ତଥା ଯେଉଁମାନେ ନାରୀ, ବୈଶ୍ୟ ଓ ଶୂଦ୍ର, ସେମାନେ ମଧ୍ୟ ମୋର ଶରଣାପନ୍ନ ହୋଇ ନିଃସନ୍ଦେହରେ ପରମଗତି ଲାଭ କରନ୍ତି। ପବିତ୍ର ଆଚରଣ ସମ୍ପନ୍ନ ବ୍ରାହ୍ମଣ ଏବଂ ଋଷି ସ୍ୱରୂପ କ୍ଷତ୍ରିୟ ଭଗବାନଙ୍କର ଭକ୍ତ ହେଲେ ସେମାନେ ଯେ ପରମଗତି ପ୍ରାପ୍ତ ହେବେ, ଏଥିରେ ଆଉ କହିବାର କ'ଣ ଅଛି? ତେଣୁ ଏହି ଅନିତ୍ୟ ଓ ସୁଖରହିତ ଶରୀର ପାଇ ତୁମେ ମୋତେ ଭଜନ କର। ତୁମେ ମୋର ଭକ୍ତ ହୁଅ, ମଦ୍ଗତା ହୁଅ, ମୋର ପୂଜନକାରୀ ହୁଅ ଏବଂ ମୋତେ ନମସ୍କାର କର। ଏହିଭଳି ନିଜକୁ ମୋ ସହିତ ସଂଯୁକ୍ତ କରି ମତ୍ପରାୟଣ ହେଲେ ତୁମେ ମୋତେ ଅବଶ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଏହି ପ୍ରକାରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଅର୍ଜୁନ ସମ୍ବାଦରେ ରାଜବିଦ୍ୟା ରାଜଗୁହ୍ୟଯୋଗ ନାମକ ନବମ ଅଧ୍ୟାୟ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଲା।